नमस्कार प्रणाम। तो क्या हो भैया लोग, पावर स्टार पवन भैया के साथ में नया हीरोइन रउआ सबके देखे के मिली अगले धमाका में। जी हाँ, रउआ सब अपना डिस्प्ले पर देख सकतानी कि पावर स्टार पवन भैया के साथ में एगो नया हीरोइन बारी। अब रउआ सबके बतला दी हम कि नया हीरोइन काहे बोल रहल बानी। तो भैया पावर स्टार पवन भैया के साथ में पहली बार नजर अइहन एक्ट्रेस रानी। जी हाँ, जौन की भोजपुरी इंडस्ट्री में पूरे सिंगर के साथ काम कर चुकल बारी एक्ट्रेस रानी, लेकिन अपने पावर स्टार पवन भैया के साथ में पहली बार नजर आवे वाला बारी एक्ट्रेस रानी। जी हाँ, अब रउआ सबके बतला दी भैया कि गाना जौन की बन रहल बा कौना चैनल से आई अभी तक कंफर्म ना भइल बा और भैया कब तक आई, लेकिन हमरा पूरा आशा और विश्वास बा कि अगला धमाका जौन की आवे वाला बा एक्ट्रेस रानी के साथ ही आवे वाला बा। जी हाँ, काहे कि भैया अभी तक ले कोनो वीडियो के शूटिंग क्लिप वायरल नहीं के भेल, सिर्फ और सिर्फ ये वीडियो शूटिंग के क्लिप वायरल भेला। जी हाँ, और वैसे के बतला दी कि एगो सारेगामा हम भोजपुरी के वीडियो शूटिंग क्लिप वायरल भेल रहा, लेकिन उस सॉन्ग अभी लोग सबके देखेला ना मिली। लेकिन फिलहाल लोग सबके बतला दी कि जौन की एक्ट्रेस रानी के साथ पवन भैया नजर आ रहा बानी, ई रउआ सबके सॉन्ग बहुत जल्द देखे के मिली शायद। रउआ सबके बतला दी कि पवन भैया के लुक देके और एक्ट्रेस रानी के लुक देके भाई दिल दीवाना हो गई बा। कब तक गाना आई इंतजार बा बस यही गाना के कि भैया कब तक गाना आ जाए। लेकिन रउआ सबके बतला दी कि भैया पावर स्टार पवन भैया के मुंड बन गई बा, अब कंटिन्यू रउआ सबके गाना सुने और देखेला मिली। तो ये अपडेट कैसे लगा रउआ सबके कमेंट करके जरूर बतलाएं। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।